तो देखो भैया, अब की बार आप ने खेतन की सोंज आई, भैंसन की सोंज आई, ट्रैक्टरन की सोंज आई, दुकानदारी की सोंज आई, और का बहुत जनन की सोंज आई सुनी। अब सुनो लुगाई की सोंज आई। का भओ भैया, अच्छे चार छह रड़ुआ हते ते। अच्छे चार छह रड़ुआ हते, सो बढ़िया उन्हन ने का नाम करके 10-10 हजार रुपया करके 40-50 हजार की अच्छी उड़ीसा से लुगाई ले आए। एक लुगाई। अब का भओ कि सबके लगा, बे हते 10-10, 5-5 हजार से बे लुगाई में चले गए। अब खर्चा हाँ को नहीं, सो बे संग कर गए कमाबे पैसा, लुगाई बेचारी घरे अकेली। अब माँ से बे सबरे आए कमा के, सो संग लौटे पन बेसरे। सो संग लौटे, सो सप्ताह खाए ते एक दो महीना हो गओ तो के लुगाई ले आए। और का ब्याही म्याही कर नहीं पाई। अब ऊने सोची के आज रात तो हम लुआ जाएं पने घरे। ऊने सोची के आज रात हम परे लुआ जाएं। वही लुआवे के चक्कर में रड़ुआ लड़ परे। बे कहले नहीं, आज रात तो हमारे घरे। वो कहलो नहीं, आज हमारे घरे। अरे कहले कैसे? कहले 10 हजार दे। वो कहले हमने खुद 10 दए। अब बे लड़ परे, तो देखो अब का भओ। कि रड़ुअन में मची है लड़ाई, कि रड़ुअन में मची है लड़ाई, सोंज की घर बारी। रड़ुअन में मची है लड़ाई, सोंज की घर बारी। वो कहलो पैसा पूरे दए। वो कहलो हमने कौन से उधार करे, हमने खुद दए पूरे। काहे? हिस्सा के पैसा दए पूरे। कहले 10 के 10 याद है, कहने लगे। कहले बाई की पायल बेच के ले आए थे पैसे। जैसे छोटू होए, अजय होए, अरविंद होए, और का कोमल होए, अनिल होए, और का बे माँ लठ लठ बे, आज रात मोरे घर, उनकी आज रात मोरे घर। काय? हिस्सा के पैसा दए पूरे, तनक डरे ना देखो अधूरे, तनक डरे रन दए ना अधूरे। काय? पैसा दे रहे कर मजूरी पराई। काऊ की मजूरी कर करके पैसा ले आए, सोंज की लुगाई ले आए। पैसा दे रहे कर मजूरी पराई, सोंज की घर बारी। अब पन बेसरी पर लुगाई भी सोचबे कि पन बेसरे कर का रहे। काय? अब उके जो डगडगा लगो तो ऐसे नहीं कि ये के संग सब ले लुआ जाए। काय? रड़ुअन रड़ुअन हो रो हल्ला। उने के ये आज हम लुआ जाएं, उने के आज हम लुआ जाएं। अच्छा, की के संग जाने? हाँ, नहीं। काय? रड़ुअन रड़ुअन हो रो हल्ला, जुर गो देखो सबई मोहल्ला, जुर गो देखो सबई मोहल्ला। सो देखो घंटन चली है लठियाई। जुट गए एक दूसरे में देवे। बेकल तूनो नहीं जे, बेकल तूनो नहीं जे। लग गए एक दूसरे में देवे लठ। और सोच की। का कह रहे हैं? क्या बताओ, कितने लड़कन को मरवा तुम? लठ चलवा रही तुम। सो देखो घंटन चली है लठियाई, सोच की घरवारी में मची है लड़ाई, सोच की घरवारी। अब बज्जर रड़ुआ लड़ पड़े, और जब हन के दांती मच गई, दांती सुन भग गई घरवाई। इनकी लुगरान देखो लड़त, हम कोनो और देखे। दांती सुन भग गई घरवाई, पछताने फिरे रड़ुआ भाई। कले कहो, कले बले बेकले के वो अपनो लड़ते ही रह गए। वो भग गए। कले इसे अच्छे तो बच्चे चार जने हते थे, 3-3 घंटा की रसरी बांध लेते, तो कले बच्ची की तो रहती। काय? दांती सुन भग गई घरवारी, पछताने फिरे रड़ुआ भारी। काय? पी के सबसे बुरई है सोंज आई। लेकिन छोटू, हमारी सोंज आई सही है। तुम्हारी? और का? तुम्हारी तो अच्छी है। भगवान कसम। सुनो, सुनो। हाँ, हम जाए के सोंज की। नहीं, भगवान कसम कछु इते तो, बात ही नहीं होती। इते तो लट्ठे चल रहे, दांती। इते तो लट्ठे चल रहे, हम जाके जितना तुम्हारा निपटो रहो ना, उतना अगर गोली नहीं चल में तो रह जाए। अच्छा। गोली ठा ठा होने हम कह रहे, अब जो जो मर जाए। लेकिन अबे तो सही चल रही, सोंज आई, अच्छी चल रही। सोंज आई कहूँ सही नहीं रहती। कैसे नहीं रहती? एक ना एक दिन लठ चले के गोली चले। नहीं, अबे तो तीन ही सुर में चल रहे। दांती सुन भग गई घरवारी, पछताने। दिल्ली से पैसा। हेलो। कल दिल्ली में मर गए, कमा कमा सात जात की मजूरी करी, उड़ीसा से लुगाई ले आए, कहन लगे होम तक नहीं लगा पाओ। अरे कहन लगे वो का होत, मछरिया मरत, कंकन गांठ छूटत, कहन लगे कछु तो हो जातो, परमेश्वर तो जो हो जातो कि कंकन गांठ छोरे में हाथ के छीलो। तो कहते कि भज्जर 10-10 हजार पर गए। पी के सबसे बुरई है सोंज आई, सोंज की घरवाली, लड़ुन में मची है लड़ाई, सोंज की घरवाली। की है लड़ाई, कौन की